संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि नीलाम्बुजस्य मलकोमलांगं सीतासमारपितमहाभागं पाणुमहासायकचार्चावं नमामि रामं रघुवंशनाथं हरि मुरारी मधुकीटवारी गोविंद गोपालं कुन्दशौरीं जज्ञेशुरामायण कृष्ण विष्णु निरासायं जगदीशरख्यं तुमेव माता च पिता तुमेव बन्धु च सखा तुमेव विद्या द्रविणं तुमेव सर्वं मम देवदेव नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविधानगम्यं वन्दे विष्णुं भवहरं सर्वलोकैकनाथं नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्रह्मणिताय च जगदिताय कृष्णाय गोविन्दाय नमः। हरि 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 हरि।